बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मुअज़्ज़ज़ नाज़रीन, अस्सलामु अलैकुम। मैं हूं आदिल जहांगीर। वेलकम टू इन्फो एट आदिल। नाज़रीन, आज की वीडियो में हम आपको मोहब्बत की एक ऐसी दास्तान सुनाएंगे जिसका अंजाम इंतहाई भयानक था। मगर वीडियो में आगे बढ़ने से पहले अगर आप हमारे चैनल पर नए हैं तो बराए मेहरबानी हमारा चैनल इन्फो एट आदिल सब्सक्राइब करें, और अगर आपको हमारी वीडियो पसंद आए तो लाइक करके हमारी हौसला अफजाई करें। नाजरीन, दूसरी आलमी जंग शुरू करवाने का जिम्मेदार एडोल्फ हिटलर को समझा जाता है, जबकि एक क्रिकेट मैच न जीतने पर पूरी टीम को ही मौत के घाट उतार देने का वाकया भी इसी शख्स से मंसूब किया जाता है। ताहम ये बात अक्सर अफराद नहीं जानते कि अपनी संगदिली और सख्त गिरी की वजह से मशहूर इस इंसान को भी किसी से मोहब्बत हुई थी, और इससे भी कोई बेइंतहा मोहब्बत करता था। वो मोहब्बत और उसका अंजाम और फिर हिटलर की खुदकुशी। नाजरीन, ईवा ब्राउन नामी लड़की जो 6 फरवरी 1912 को म्यूनिख में पैदा हुई, एक मुतवस्सत तबके से ताल्लुक रखती थी। ईवा पढ़ाई में ज़रूर दरमियानी सतह पर थी, मगर तैराकी और मुख्तलिफ खेलों के मुकाबलों में वो अव्वल आती थी। नाजरीन, दूसरी जंग अजीम के बाद ईवा हिटलर के साथ बर्लिन आ गई और 29 अप्रैल 1945 को दोनों ने धूमधाम से शादी कर ली। मगर 30 अप्रैल 1945 को जब सब लोग ईवा और हिटलर की शादी का जश्न मना रहे थे, उस वक्त 3 बजे के करीब एक गोली की आवाज सुनी गई जो ईवा और हिटलर के कमरे से आई थी। जब उनके कमरे में जाकर देखा गया तो पता चला कि ईवा जहर खाकर मुर्दा पड़ी हुई थी और हिटलर ने खुद को गोली मार ली थी। ईवा ने महज 33 साल की उम्र में और हिटलर ने 56 बरस की उम्र में अपनी जान दे दी, मगर वजूहात सामने नहीं आई। नाजरीन, ईवा और हिटलर की शादी तो कुछ घंटों की थी, मगर उनकी मोहब्बत हमेशा के लिए अमर हो गई। ईवा 17 साल की उम्र में हिटलर के सरकारी फोटोग्राफर के यहाँ बतौर असिस्टेंट फोटोग्राफर काम करने लगी। उसकी हिटलर से मुलाकात भी फोटो स्टूडियो में अक्टूबर 1929 को हुई, जब ईवा की उम्र महज 17 साल थी और हिटलर 40 बरस का था। ईवा तो हिटलर से मिलते ही उसकी दीवानी हो गई थी। अब ये बात वाज़े नहीं कि वो हुक्मरान था इसलिए या उसकी शख्सियत से मुतासिर होकर, जबकि दूसरी जानिब हिटलर भी कुछ ऐसा ही महसूस कर रहा था। मगर हिटलर का मामला थोड़ा मुख्तलिफ था, क्योंकि हिटलर अपनी सगी भांजी से मोहब्बत करता था, मगर ये बात किसी को बता नहीं सकता था, इसलिए कि ये मायूब समझा जाता था। ईवा ने हिटलर से दोस्ती की और इब्तिदा में अपनी दोस्ती को छुपाए रखा, क्योंकि हिटलर को महसूस होता था कि अगर खवातीन वोटर्स को इस बात का पता चला तो शायद उसका वोट बैंक कमजोर हो जाएगा। मगर कहा जाता है कि मोहब्बत छुपाए नहीं छुपती। नाजरीन, उनकी दोस्ती के कुछ अरसे बाद ही लोग उनके बारे में बातें करने लगे, जबकि पहले हिटलर के मुखालिफिन ने यह बात भी फैलाई थी कि हिटलर अपनी भांजी का दीवाना है। हिटलर ईवा से मोहब्बत तो करता था, मगर जब हिटलर ईवा से पहली मुलाकात करने गया तो पहले उसकी सही से छानबीन करवाई कि वो कौन है और उसका ताल्लुक कहां से है, और फिर तसल्ली करने के बाद उसने ईवा से मुलाकात की। नाजरीन, जैसा कि हमने आपको पहले बताया कि हिटलर ईवा से पहले अपनी भांजी से मोहब्बत करता था और यहां तक कि उस पर अपनी जान तक देने को तैयार था। मगर 18 सितंबर 1931 को हिटलर की भांजी की अचानक मौत वाक़ हो गई। उसके बाद हिटलर काफी खामोश रहने लगा और ईवा को वक्त भी नहीं देता था और न वो ईवा से मिलता था। नाजरीन, इस बात का ईवा को इतना सदमा पहुंचा कि उसने 10 और 11 अगस्त 1932 को अपने वालिद की पिस्तौल से अपने आप को गोली मारकर खुदकुशी करने की कोशिश भी की, मगर उस वक्त खुशकिस्मती से वो बच गई। ईवा की शक्ल हिटलर की भांजी से मिलती जुलती थी और वो भांजी को बुलाना चाहता था। हिटलर को जब ईवा की खुदकुशी करने की कोशिश का पता चला तो वो ईवा की जानिब और रागिब हो गया और उसने ईवा से ये वादा किया कि अब
میرا سارا وقت تمہارا ہے۔ ہٹلر نے ایوا کی محبت میں 1933 میں ایوا کے لیے اوبر سالزبرگ کے پہاڑوں میں ایک عالیشان گھر خریدا، جس کی 1934 میں مرمت شروع ہوئی اور 1936 میں وہ ایک خوبصورت محل اور ہٹلر کی محبت کا ثبوت بن گیا۔ ناظرین، ہٹلر ایوا سے محبت تو ضرور کرتا تھا، مگر اسے ایوا سے کسی اور کا ملنا بھی پسند نہیں تھا۔ اسی لیے ہٹلر نے ارد گرد کے پہاڑوں کو ختم کر کے اس علاقے میں عام لوگوں کا آنا تک ممنوع قرار دے دیا تھا۔ ناظرین، ہر محبت کی کہانی کی طرح اس محبت کی داستان میں بھی کافی اتار چڑھاؤ آئے۔ ایوا ہٹلر سے بہت زیادہ محبت کرتی تھی، اسی لیے ہر وقت ہٹلر کی منتظر رہتی تھی، اور جہاں وہ تھوڑا سا کم وقت دیتا تو اس کو کچھ بھی اچھا نہیں لگتا تھا۔ اسی وجہ سے جب ہٹلر اپنے سیاسی معاملات میں مصروف ہو گیا تو ایوا نے 1935 میں ایک بار پھر نیند کی گولیاں کھا کر خودکشی کرنے کی کوشش کی، مگر شاید ایوا اور ہٹلر کا ملنا قسمت میں لکھا تھا، اسی وجہ سے ایوا پھر بچ گئی۔ 1936 میں ہٹلر اور ایوا ایک ساتھ ہٹلر کی رہائش گاہ پر رہنے لگے۔ ہٹلر کو ایوا اس لیے بھی پسند تھی کہ اس کا سیاست سے کوئی تعلق نہیں تھا۔ ناظرین، جب ہٹلر مصروف ہوتا اور ایوا سے دور جاتا تو ایوا ہٹلر کو خط لکھتی، جس کے ذریعے دونوں ایک دوسرے سے بات کرتے۔ دوسری جنگ عظیم کے بعد ایوا ہٹلر کے ساتھ برلن آ گئی اور 29 اپریل 1945 کو دونوں نے دھوم دھام سے شادی کر لی، مگر 30 اپریل 1945 کو یعنی شادی کے دوسرے دن جب سب لوگ ایوا اور ہٹلر کی شادی کا جشن منا رہے تھے تو اس وقت 3 بجے کے قریب ہٹلر اور ایوا کے کمرے سے گولی کی آواز آئی۔ جب ان کے کمرے میں جا کر دیکھا گیا تو پتہ چلا کہ ایوا زہر کھا کر مردہ پڑی ہوئی تھی اور ہٹلر نے خود کو گولی مار لی تھی۔ ناظرین، ایوا نے محض 33 سال کی عمر میں اور ہٹلر نے 56 برس کی عمر میں خودکشی کی۔ ایوا اور ہٹلر کی شادی تو کچھ گھنٹوں کی تھی، مگر ان کی محبت ہمیشہ کے لیے امر ہو گئی۔ ناظرین، محبت کی کئی داستانوں کی طرح یہ داستان بھی کافی دلچسپ ہے، مگر دونوں نے بالآخر خودکشی کیوں کی، یہ آج تک ایک معمہ ہے جو حل نہیں ہوا۔ ناظرین، اسی امید کے ساتھ آپ سے اجازت چاہیں گے کہ آپ کو ہماری ویڈیو پسند آئی ہوگی۔ ملتے ہیں بہت جلد ایک نئی تاریخی اور معلوماتی ویڈیو کے ساتھ۔ دیکھتے رہیے info@adil۔ کمنٹس میں اپنی رائے کا اظہار ضرور کیجیے۔ اللہ رب العزت آپ کا حامی و ناصر ہو۔